अरे सन्नी बेटा, छोड़ दे, तन्ने 1 घंटा हो गया लागे ने। के बात होगी बाबू, मन्ने ज्ञान सा आण लाग रहा है। अरे तन्ने तो ज्ञान आराम हो गया बेटा मेरा, भड़कवा लाग रही थी ना, वो खत्म हो गई तेरे हाथ लागते ए। ओहो भाई, ते खेत में भी जाणा सै, उड़ै वार। चल जाऊंगा बाबू मैं खेत में आराम ते। अरे सूरज चढ़ गया बेटा ऊपर जमा। तो कोई बात कोनी बाबू, तू भी थक रहे है। भाई, पाणी देण जाणा सै, कोई खळिया खळिया टूट रहा होगा, मारेगा। हैं? जा आऊंगा बाबू मैं आराम ते, तू टेंशन ना ले मेरे कानी ते। ठीक सै भाई, तेरी मर्जी। बाबू। हाँ बेटा। लो, आपके खातर दूध लेके आई हूँ। ए, चा ले आवे ना तन्नू। बाबू, किसी बात करो, चा तो आपने बतेरी पी ली, ये दूध पीने के दिन सै। और एक बात बताओ, अपने घर में ये क्याहें की कमी सै जो आप चाय पीते रहोगे? बेटा, मैं के बालक सूं, दूध प्याओ मन्ने, हैं? बाबू। इन पायां में दर्द न्यूए रहवै सै, कैल्शियम की कमी हो रही होगी। बेटा, ये बुढ़ापा आ गया, चाहे दूध प्या ले, चाहे घी खुआ ले, कोई फायदा तो सै कोनी। क्यों ना फायदा? फायदा क्यों कोनी बाबू? भाई। समझाइयो आप इनने। दूध पीओगे ना तो ताकत आओगी और हाथ पैर बढ़िया चलेंगे। दुखैं ना, ये कम दुखैंगे पैर। ठीक सै बेटा, और न्यू करिए बेटा आज। हाँ। वो लहसुन की चटनी बनाइए थोड़ी लाल मिर्चा की। हाँ बाबू, वो भी बना दूंगी। और किमे बता दो, वो बनाना हो तो वो भी बना दूंगी। ना बेटा, बस वाहे बना दी लहसुन की चटनी। या सब्जी खा खा के है ना, कोनी जी कोनी करता रोटी खाण में। मैं तो लासी ले लूंगा, दही ले लूंगा और लाल मिर्चा की चटनी हो जाएगी। तेरी सासू बहुत बनाया करती। हाँ, बेरा सै बाबू मन्ने। बाबू रै ने माँ की याद आवे। याद तो देख आवे ए सै। अरे बेटा, न्यू कहा करें, बुढ़ापन तो धणी बीर का सहारा हो सै। के करां, वा भगवान ने प्यारी होगी। पर मैं न्यू है, या बोहड़ी ऐसी आगी भागवान, मेरी सेवा बहुत करे है। जो भी कहूँ ना, उससे पहले बना के ल्यावै सै। मैं तो न्यू कहूँ, परमात्मा इसे बेटी बहू सब ने देवे। बाबू, यो तो मेरा फर्ज है। अर कह्या करें, सासू ससुरे भी धर्म के माँ बाप होया करें। अर मेरे माँ बाप ने इसे संस्कार ना दे राखे अक मैं आपकी सेवा ना करूँ, दूर दूर भाजूँ। मन्ने बस तेरे से यही उम्मीद है, बाबू ने कदे किसी चीज की कमी ना आण दिए। वाह बेटा, तम जुग जुग जियो, भगवान तमने सारी खुशियां दे। बाबू, भगवान भी जब खुशी देगा, जब हम अपने ते बड़े बूढ़ा की सेवा करांगे। बाबू, बस तू खुश रहोगा ना, हमने सब कुछ मिल जाएगा बाबू। म्हारे धोरै है कौन तेरे सिवा? बेटा, मैं तो खुश हूँ ही। मेरी बहू और औलाद इसी बढ़िया है, बहुत बढ़िया। और मैं तो न्यू कहूँ, इसके माँ बाप भी खुश रही जा, जिन इतने संस्कार बढ़िया दिए हैं। सही कहा बाबू। अरे तू खेत में जा, देर ना करे बेटा। ठीक है बाबू, तू रोटी खा ले, मैं कह जाऊँ उसने। ठीक सै बेटा। कोई अच्छे कर्म कर राखे थे पिछले जन्म में, जो इसी बेटा बहू मिले हैं। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र सै, बुढ़ापा ढंग तै कट जाएगा। इसमें भी भाई देश बना का डंगाया जा है, कदे किम्मे, कदे किम्मे, एक भी चीज ढंग की ना आ रही। बेरा ना के आग लाग रही सै। बा हीरोइन, सारे गोसे फोड़ दिए आज, फिर जमा छाती फूक राखी सै। अरे ओ फर्रो, आज किस गेल्या फै आई, किस गेल्या सींग फंसा आई आज? किस गेल्या के, वा सुमन रही, रोज का काम हो रहा है उसका, ले हर गोस्यां ने फोड़ ज्या है। 70 बै कह रखे, नून को चाल ज्या कर थारे बिटोड़े में। अरे राह तो उड़े के लिकड़ना होगा, और के मैं उड़ के जाऊंगे? तो राह छोड़ राख्या रे, गोस्यां के ऊपर को जाणा जरूरी सै। कौन कट चाल रहा है वा भी, कदे दो डंग फालतू चालणा पड़ जा। डट जा, डट जा तू, थोड़ी समाई राख लिया कर, सारी हाण न्यू पाणी की ढाल उबली जा। हाँ, थम भी मन्ने सुणाण लाग जो सो। और की गलती किसे ने ना दिखे। और की गलती हो रही है, न्यू करे, चाल आज खेत में चाल, अर किमे काम है वो करवाइए। मेरे बस का ना है खेत ख्यात का काम, ठीक सै ना? और एक बात और, मैं तो घर न जाके आऊँ हूँ। क्यों, घर न के लिकड़ रहा है? तीसरे दिन घर न जा हूँ, घर न जा हूँ, के बैठा है इसा उड़े? तीसरे दिन कोई जा ली, और काम सही तो मेरा बांडे की जमीन है ना, वा मेरा नाम कराऊंगी। देवा पूनम सारी अपने बांडे की अपने नाम करा ल्याई। रे डट जा, डट जा, फर्रो डट जा। अरे कोई तो भाई भतीजे ने सुख ते बसदे ने देख के सीळा होया करे, अर तू पीहर की जमीन खाण के ऊपर चाल रही सै, है डूब के मर जा, क्यों कति बेशरम हो रही सै? इसमें डूब के मरण आली कौन सी बात सै? मेरी जमीन है तो मेरे नाम कराऊंगी। अरे जमीन मैं भाई भाभियां की थोड़े ल्याऊं हूँ। तेरी जमीन सै, छोरी कदे पीहर में बसदी देखी है के तन्नै? अर छोरी की तो उसमें शोभा बढ़्या करै, भाई भाभी आंदे जांदे रहैं, हैं? अर तू जमीन नाम करवा लेगी तो पीहर नै बेच देगी, याद राख लिए मेरी बात नै। ये गए वे जमाने, पीहर नै बेच देगी अर ओ कर देगी, ठीक सै नी? छोरियां का बराबर का हक सै, अर मैं तो मेरा हक लेकर रहूंगी। ये ज्ञान मत ना दिया कर मन्नै। डट जा, डट जा, कानून की पुतली, इतनी आगे ना चाल्या करे कि मैं शर्माया करै, जमा कती बेशरम हो रही है। उस जमीन का के करेगी, अपने क्यां की कमी है? फिर कमी ना है तो के होया? अपना हक लेना चाहिए, क्यों छोड़ना किसे का? अरे जब वा दूसरे होगे के, तेरे भाई भतीजे हैं, अर उनकै रहेगी तो तेरे भी उनका आना जाना रहेगा। मैं कुण सा बेच के आऊं हूँ, अपना ही हक ल्याऊंगी। अर वो कहा करै ना, काबू साचा अर झगड़ा झूठा, कोई किसे का ना आज के टेम में। मेरी बात सुन, नू कहा करै, धरती दे दी अर इसी अपना पीहर बेच दिया, किमे न किमे सोच के चाल्या करै ऊंच नीच नै। सोच राखी सै, ठीक सै न, अर मैं तो जाके आऊं हूँ, थमने चालना हो तो चालो, अर ना रहे रहो आड़ै। हाँ, मेरी और बेइज्जती करवा दे उड़ै, अक बटेऊ हक लेण नै आ रह्या सै, हैं? बस तन्नै तो रहण दे, अर कित्ते ना जाणा, अर काम कर ले चाल के नै। कर राख्या काम, ठीक सै नी, रोटी बना राखी सै, खा लियो, अर मैं जाके आऊं सूं। खा लियो पलोथणी, ये क्यूकर जा है रांड, लिकड़ के नै। ये छोरा भी सारा दिन खेत में पड़ा रहे, सूने डांगर इतने हो गए, पार पड़ने नहीं देंदे। आज सरपंच तै मिलूंगा, कहूंगा, भाई, इन सूने डांगरां के इलाज कर, समझा ना, देश बिना डांगर आड़ा हो रहे हैं। भाई। बुड्ढी। हाँ भाई, राम राम। राम राम, ठीक सै बेबे? हाँ, ठीक सूं भाई, तू सुणा। मौज हो रही है बेबे, कदी मौज, भगवान ने इसी मौज कर राखी, बस देख ले, तेरा भाई नहाया धोया बैठा रहे। हाँ भाई, सही कहो, तो दिखणे लाग रहा सै। अर बालक बुलक कित तोड़ गए? बालक सनी तो खेत में जा रहा है और बोड़िया घेर कान जा रही होगी। अच्छा। तू सुणा, के ज्ञान सै? बस ठीक सै भाई। ठीक सै भाई, नू की ढाल बोली है? और भाई, इसा ही तो काम चल रहा सै। ना, ये किसी बात करे, बटेऊ तो खूब कमावै पीसे। भाई, बाहर क्यां ना दिख्या करे ना, जरूरी ना है भीतर भी घर वो इसा ही चाल रहा हो। ये बाहर तो दिखाणी पड़े, सुथरा काम चाल रहा सै, फिर जो धोरै रह है ना, उसे नै बेरा पाटै है। के बात है? के बात के होवै थी? ना तो कमांदा, ना धमांदा। इसी वा खेती होवै सै, उती संभालै तो वा होवै। बेबे, के बताऊं तन्नै, बटेऊ काम करणिया तो बहुत था, इब के बिजली पड़ गई। बेरा कोनी ना। अच्छा। बुआ, राम राम। राम राम बेबे। ठीक सो? ए बस, बस, हाँ, ठीक सूं, तू सुणा। आप किस टाइम आए? बेरा भी ना पाट्या। ए, फोन भी कोन करया आपने तो। ओहो, मेरा है ना न्यू जी कर गया फेटण नै बालकां तै। राम राम भाई, ठीक सै? हाँ, ठीक। ये तो दोनों कट्ठे आ गए। खेत में जा रही थी के? ना, ये खेत में तै आवें थे अर मैं घेर में तै लिकड़ूं थी। फिर मिल के फिर कट्ठे आ गए। बेटा, चा बना तेरी बुआ खातर बढ़िया ही। हाँ बुआ, चा बनाऊँ, आप नींबू पानी लेओगे? ए ना, चाय बना दे। अच्छा, ठीक है। और बुआ, सब ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया भाई, थाम सुनाओ। भाई, तेरी बुआ तो नू कह है, मतलब, कोनी काम धाम करता, चला फूफा, मैं नू कहूँ तो कमाणी आदमी है। बुआ, माड़ा मन क्यों करे है? खेती बाड़ी में ऐसा ही हो करे है, कदे कम, कदे ज्यादा, अगली बार बढ़िया हो जावा। घणा ज्ञान तो देवे ना, दोनों बाबू बेटा लागे शिक्षा देण। मैं पहले ही दुखी होई उड़ी आई हूँ। ओहो गुड्डी, क्यों नू करण लाग रही सै? के बात होगी? बटेऊ नै समझावांगे हम। और आई सै, दो घड़ी आराम कर ले, फिर बतलावांगे। भाई, आराम तो बाद में भी कर लूंगी। अच्छा, वो माँ आली जमीन का कुकर के करया तन्नै? नाम नुम तरा लिए के? माँ आली जमीन तो बेबे मेरे नाम आ गई थी वा। मेरे मरे पाछे इसके नाम आ जाई सन्नी के। भाई, इसका नाम आ जाएगी, पहले तो अपने नाम चढ़ेगी, बाहण का भी तो हक हुआ है उसमें। गुड्डी, किसी बात करण लाग रही सै? कोई छोरी है गाम में जिसने अपनी जमीन ली हो? एक भी दिखा दे। और रे, मेरे सासरे में तो कईयां ने तरवा ली, ये मेरी पड़ोसन तरवा के आई। बुआ, ले गई होंगी वे, पर एक बात बताओ, वे अपने भाई के घरां फिर किस मुंह तै बड़ जाएंगी? ए बेबे, मन्ने के बेरा किस मुंह तै बड़ेंगी मैं, मैं तो बताऊं सूं जो इब ओड़ै चाल रह्या सै। आए गुड्डी, एक बात बता मन्ने, जो उनने करी वा तो करी, लेकिन तेरे मन में कित तै आई या बात? भाई, थारे समझण में फर्क रह गया। मैं तो नू बूझूं थी, अक जो माँ का नाम जमीन सै ना, उसका क्यूकर के करोगे? अर पाछे तै हमने किल्ला भी तो लिया था। तो फिर किल्ला लिया था बे, वो पीसे जोड़ जोड़ के किल्ला लिया है, कर्जा ठाई किल्ला लिया बैंक ते, नू थोड़ी किल्ला लिया हमने। अरे तू तो खामखा गरम होवै सै, ये बूझणा तो पड़ेगा, किसका नाम जमीन सै, के कुछ सै, अर के बेरा थोड़ी घणी मेरा नाम भी हो, अर थोड़ी घणी करा भी देगा ना, तो के बात सै, कल नै तेरा छोरा आंख बदल जे। मेरे छोरे ताईं इसे संस्कार ना दे रखे मैंने। बुआ, जो आंख बदल जा। बुआ, ये आपके मन में विचार कित तै आवै सै अक ये बदल जाएंगे? अगर बदलना होता ना, तो माँ ने मरे घणे दिन हो गए, जब वे बदल जाए, हम तो न्यारे होकर बैठ जावां अर बाबू की इतनी सेवा ना करां अर। ए ठीक सै, चा की घूंट भर ल्या। हाँ, पी लो, और रोटी और बना लूँ मैं। बना ले बेटा। भाई, जो हिसाब हो सै ना, वो तो हिसाब ए हो सै। बेबे, बाहण भाई का किसे ने कोनी मांड्या, अर तेरे कसर कोन छोड़ूं मैं किसे बात की, चिंता ना करे, सारे भात भूत पड़े हैं तेरे। न्यू तो मन्ने बेरा सै, मेरा भाई क्याहें की कसर ना छोड़ै। अर मैं ना रहा ना, तो मेरी औलाद रही, सारी उम्र तेरी सेवा करेंगे। ठीक सै भाई, देख लियो जुकर जो हिसाब बैठे ना, हाँ। अपना कर लियो। न्यू कहण में तो के जावे है, खामखाई में कल ना बालकां के रोले ना होवे। क्यां के तो रोले होंगे बेबे, या धरती भी आड़े पड़ी रह जाए, सब किमे आड़े पड़े रह जा, तू रोटी खा और आराम कर इब। ठीक सै, मैं आराम करूँ थोड़ी बार। सन्नी। हाँ बाबू। बेटा, थोड़ा चून बंधवा दिए, तेरी बुआ कई दिन में आई सै, ठीक सै ना? ठीक है बाबू। हाँ। किसा बुआ बहन किस जमीन का? अरे छोड़ ना, कोई बात ना, नोए है, लुगाइयां बात नोए चल जाना। ठीक। कोई बात कोनी। तान्या आई? हाँ बुआ। के करण लाग रही सै? बुआ कुछ ना, मिस कॉल आ रही थी मेरी माँ की, बात ना करण पाई थी, मैं कहा इब करूंगी, फिर इतने में आप आ गए। ए, थोड़ी बार में कर लिए, एक तो मेरे सिर में खाज खोर दे बेबे, ये पसीना तै और खाज चाल पड़ा है। अच्छा बुआ। मैं खोल लूंगी कदे। और वो कित ओड़ गया? वे तो खेत कानी जा रहे हैं। आई, कोई तेरे सुसरे ने खंदा दिया करो, वो सारा दिन लाग्या रहे बेचारा। लागे तो रहे हैं, पर सुसरे की के उम्र रह रही है बुआ, कित जाओगा खेत में, खामखा में कितना पाम पूरे पट गया, ये बारिश का मौसम हो सै, हैं, तो लेने के देने पड़ जाएंगे। ए, किसी बावली बात करे सै, हांडदा फिरदा रहेगा ना माणस तो ठीक रहेगा, और बैठ गया ना तो दूनी दिहाड़े हो जाएंगे तमने। क्यों, भारी तो देही हो रही। हाँ, या बात तो ठीक हो, पर नू है, बाहर ती हांड आवे हैं बाबू। मन्ने तो किते जांदा ना दिखदा, थम खाट पे ते ना उठण देंदे। मैं नू ना कहती लाडो सेवा ना करो, पर हांडे फिरेगा ना तो उसकी भलाई ये सै। हाँ, या बात भी सही कहो बुआ आप। के हो बाल था। अच्छा, वो इब काम करके आई थी ना, तो पसीना पसीना हो रही थी। मैं थोड़ी बार पंखा चला, अपना आराम तै बैठ जाऊं। तो तू रहण दे। के हो गया, बांधो क्यों हो? ना, कोई नहीं, तू भी काहल हो रही सै, और गर्मी में खुले सुहांदे कोन्या। या बात तो ठीक हो, पर बांधो क्यों? मैं खाज खोर दूं और। कोई बात कोनी, तू छोड़। अर नू बता, थोड़ा घणा भी ना करता के? ना, हमने तो बाबू बैठा ही सुथरा लाग्या। मैं कहा, बैठा दिखे जा ना, हमने तो वो ही बहुत सै। ये तो हम तो बोली बात करो सारी हाण। शाम का तो टेम हो रहा सै, और रोड पर न खंदा दिया तेरे सुसरे ने। तू के तो बात करे इसते, के नहीं? कोई बाहर भीतर का आजे, और छोरा घरां रहना जरूरी सै। ना बुआ, फिर वाए बात सै, देखो, मैं कहंदी आच्छी कोन लागूं। या तो बाबू खुद सोच के बाहर चला जावे, वा तो बातें अलग होया करे। ये मैं कहूंगी तो नू सोचेगा घर में ही मैं बैठा बिना सुहा रहा। तू तो कहंदी अच्छी ना लागे, छोरा तो कह ही सके सै। यो है ना, सारे किल्ल्यां ना अपना नाम करा रहा होगा। टेम तै पहले अपना नाम करा ल्यो, किसे की तसल्ली ना सै। के बेरा किल्ल्यां का रोब जमांदा हो यो। रोब तो क्याहें का कोन जमांदा बुआ। अर वाए बात सै, किल्ले कित जांगे? किल्ले पाछे म्हारे धोरे ही आणे हैं। बाबू के अपने गेला लेके जागा? गेला ले जाण का ना बेरा आज के टेम का। अर मेरे धोरे तो थारी नरी बुराई करे था। बुराई करे था बाबू? जचती तो कोना बुआ मेरै। बेबे, ठीक सै, ना जचदी तो कैल पाओगे, मन्नै तो बताणा हाथ था। इब जो करो थारी मर्जी, ना करो थारी मर्जी। मैं तो मेरी आली हिस्से की भी कहूँ थी, क्यों नाम तो थारे कराणी है मन्नै भी। बेरा पट ज्या ना तो उसकी आई गई दी किमे। हाँ, या बात भी सही कहो हो। तो किमे बात में रोल सै जबे कोन बतांदा। या बात तो ठीक कहो सो बुआ, ना तो बाबू जिक्रा भी कोनी करता क्याहें का भी। आपने तो सही ए बताई है, बल्कि मैं तो बोली ए रहगी कती ए। ये मैं तो गलत किसे नै कहा ए कोन करूँ, मेरी तो चालण कोन देंदे। अर थारा घर उजाड़ के मन्नै के मिलेगा, किमे फायदा है जबे बताऊँ सूं। हाँ, या बात तो ठीक कहवै है बुआ। अर मन्नै तो कदे सपने में भी ना सोची जमीन की, वो तो आपने बताई ना जब ध्यान में आई है। सही कहवै, पाछै हम के खावांगे, कमावांगे? एक यो ही सहारा सै, हम कौन से नौकरी पे जावां सां। या बात तो कहूँ सूं। अर उसनै कह दिए सन्नी नै, न्यू बाबू नै खेत में ले जाया कर, ईब तो थम बैठे खुआओ सो, अर फेर बीमारियां के रपिये लाओगे, दोहरा नुकसान होवै है ना। हाँ, या बात तो सही कहवै बुआ, बैठे बैठे भी, लोटा लोटा भी आदमी बीमार ही होवै सै। ठीक सै, छोड़, खामखाई में सुण लेगा ना, तो न्यू कहेगा, बेबे न्यू कहवै थी, अर करणा थमनै थारी मन की सै, मैं भी बता कै नै के करूँ बिना काम। ना बुआ, आपने किमे गलत कोनी करया, आपने तो सही ए राय दी है, मैं तो कती बावली ए रहगी। ठीक सै बुआ, आज आण दे थारे बेटे नै, आज कती तोड़ कर कर रहूंगी मैं भी। ए बेटी, अपणे हिसाब तै कर लिए जो बात करै, देख मेरा तो नाम लिए ना, मैं तो रोला मचवाऊँ नी किसे के घर में। बुआ, तन्नै कती सही बात बताई सै, मेरे तै कती काम की। ए ठीक सै, तेरा काम संभाल ले, मैं एक बार तेरे ताऊ कन जाके आऊँ सूं। अच्छा, ठीक सै। थाना तो कती ए बावली रहगी, तन्नै कती भी ध्यान नी दिया, बस इस बुड्ढे की आवभगत में लाग रही सै कि आवभगत मैं करवाऊंगी, एक बार आ लेण दे उसनै, फेर बताऊंगी मैं उसनै। के बात भागवान, न्यू सिर क्यों बांधे पड़ी है? सिर के बांधे पड़ी हूँ? हे भगवान, मेरा तो सिर पाट्या जा भूंडा। अर इस घर नै काम पावै सै। के बात है, दवाई दुवाई ली कुछ? ले राखी सै मन्नै गोली, आराम होगा जद थम आराम करण दोगे जद। के बात भागवान, रोटी पाणी में भी दुखी होगी के तू बनाण में? रोटी पाणी में के दुखी होई सूं? एक बात बता, काम करके जब लोटूं सूं, इतने में रुक्का आ ले सै, आइए बेटी होक्का भरिए, आइए बेटी चाय बना के दिए। घर की बहू सूं अक नौकरानी सूं? अरे, आज न्यू कुकर बोले तू? आज से पहले तो कोन बोली तू न्यू। अच्छा, काम करती रहूं तो ठीक, अर जै कह दूं मुंह पे तो मैं भूंडी। न्यू ए कहणा चाहवै सै ना, तू ही भूंडी हो ली। के बात, तन्नै आज किमे खा पी लिया के? मन्नै तो किमे ना खाया, ठीक। तेरे बाप नै ना कती नासां तै भर दी मैं। इतना कितना काम करूं इसका, इसनै खेत में क्यों ना ले जा अपणे गेल्लै? भागवान, खेत में मैं ही थक जाऊं, बाबू नै के करूंगा ले जाके? क्यों, इसका के बिगड़ रहा है? और झोटा पड़ा पड़ा है यो। के झोटा पड़ा पड़ा है बाबू? दोनों टाइम, तीनों टाइम बल्कि दूध पीवै सै। 1 किलो सार का दूध यो गिट जा है। तो एकला कोन पीवै बाबू दूध, आपां भी पीवां हां दूध। फेर पीवां सां तो काम करां सां, न्यू कोन्या पड़े रहवां। तो बस इसे में छिक गी तू? छिकी कोन्या, मन्नै न्यू कह दी सै, एक तो इस तरह काम करवाया कर, और जै जमीन इसके हिस्से चढ़ रही सै ना सारी, अपणे नाम करवा ले, कोई भरोसा ना ही बुड्ढे का। भरोसा क्यों ना? बाबू का पूरा भरोसा मन्नै। तन्नै भरोसा सै, पर मन्नै 1% भी भरोसा कोन्या। ठीक सै, आज यो न्यू कहवै थारी जमीन सै, अर काल नै यो मुकर गया, फेर आपां कित जाके लागांगे, कितना कमा के खुआऊगा, अर कितनी नौकरी कर लेगा? 8-10 हजार रुपया की नौकरी देंगे, 8-10 हजार रुपया में अपणा घर भी कोन चालै। या बात तो भागवान तू ठीक कहै। फेर सोचै मतना, बात कर उसतै। फेर मैं क्यूकर करूँ, बता तू मन्नै। न्यू ए कह दे, न्यू कह दे, बाबू, वा जमीन मेरे नाम करवा दे ना तू, तू के करेगा उसका? फेर बाबू मान जावैगा, मन्नै तो लागै कोनी। तो तन्नै मनाणा पड़ेगा ना, बेहुदे आली बात क्यों करै सै? चल ठीक है, मैं देखूँ बाबू तै बात करके। हाँ, बाबू तै बात कर, न्यू कह दे, वा जमीन म्हारे नाम करवा, हम सेवा करण लाग रहे सबकी, मैं आगे पाछे तेरे हांडण लाग रहे, न्यू ए हांडां हां। यो न्यू कोन जमीन देवै बाबू, कुछ राह बांधणा पड़ेगा इसका। तेरे बस की ना सै कुछ, इका राह घाट तो मैं ही बांधूंगी। इन्हें मैं बिठाऊंगी चांद पे, इन्हें फोला फोला खाया सै, इबे देख्या ए के सै। ठीक है भागवान, तू इतना ना बोलिए बाबू के सामने, और पड़ोसी के कहोगे? के कहेंगे के? वे भी न्यू देखेंगे, एक पड़्या रहे घर ने। एक बात बता, मैं एकली घर ने रहूं सूं, हैं? अर यो एकला पड़ा रहे, तू खेत में चला जा, पीछे तै ऊक चूक हो जाएगी, फिर कौन जिम्मेदार होगा उसका? सही कहे भागवान तू या बात। चलो, इस काम ने तो मैं भी पूरा करूँगा, तू आराम तै लोट और मैं आया। ठीक सै, देखूंगी तने किसा तू राह घाट घालेगा, दिखता तो कोनी हूँ। बहू भी बेरा ना कित चली गई, बेरा नी, घेर में गई, खेत में गई, नहीं। आ जाए, चलो कोई बात नहीं। भाई। हाँ गुड्डी। जाऊं सूं मैं घर ने। जावे है? और रे, कै दिन हो गया आई ने। ए, वा बोड़ी आ जाए किमे सूट साट बांध दे तेरे। दे राखे सैं सूट तो, तीन चार दे दिए थे, सुथरे सैं जम्मा। दे दिए के? घाल दिए थे बैग में ही। देख तेरी दुरानी जाठानी जाके कहें, के ले आया है, के ले आया है तू? कोई किम्मे ना कहंदा भाई, बता तो दी, घाल दी थी। चल ठीक सै। जा रही होगी घेर कानी, वा सांझ ती, उसकी बाट में क्यूकर बैठूं? तो आ जा, और रुक जा, के बिजली पड़ रही, भाई के घर सै, किते बाहर थोड़ी सै। अरे तो घर ने तो सूं, काम तो ओड़ै भी सै, कै दिन हो गया आए ने। हाँ, या बात भी सही है। अरे उसके फोन आण लाग रे। फोन तो आया करे भाई, मैं एक बात और बताऊं हूँ। हाँ भाई। बटेऊ गेल लड़ाई झगड़ा ना करया कर। मैं तो कित्ते लड़ाई ना करदी। क्यों झूठ बोलण लाग रही है? उस दिन कहे थी तू। मन्ने के कही थी भाई? इसे ढाल कहण लाग रही थी। सुणन में फर्क हो गया होगा तेरे। बेरा ना बेबे, मन्ने तो न्यू लागे तन्ने लड़ झगड़ के आई हो तू। ना ना, लड़ झगड़ का बता क्यों आऊंगी मैं? अपना ही घर उजाड़ूंगी? अच्छी बात करे तू भी। के है, उसका पेट पाप कोनी, दिल का काला कोनी, वो कह दे, बाय बाय करण की आदत सै उसकी, शुरू तै मन्ने बेरा सै। हाँ भाई, तन्ने तो बेरा है, मन्ने इसा ढंग लागे, मेरी जगह तू उसके धोरे रह सै। ओहो, रिश्तेदार का बेरा कोनी हो, कौन किसा रिश्तेदार सै? फिर सही तो उसे ने बेरा होगा जो धोरे रहवे है। अच्छा, इब लड़ाई करेगी भाई तै जांदी जांदी? लड़ाई ना करदी, पर न्यू कहूं घणी मेर ना लिया कर। लेणी तो मेर तन्ने बाहण की चाहिए, थम लेओ बटेऊआं की, थारे बरगे भाई भी होवे हैं। ए भगवान, मैं न्यू कहूं सूं, लड़ाई करण में लुगाई का ज्यादा हाथ होया करे। सुणगी, इब तेरी भाभी कितनी लड़या करती, चलो वा तो राम ने प्यारी होगी, तू इन्हें समझा समझा जाया करती उससे। हे राम, क्यों मरी मरी ने भी लाग रहा है तू कोसण? भाई तू घाट कोन्या। मैं कित देख लिया तन्ने लड़ाई करता? आज तक बहन भाई की लड़ाई हुई है अपनी कदे? इब्बे हो रही है अपनी। अब पाछे की लड़ाई तो दूर की बात गई। या लड़ाई सै या? अच्छा, न्यू कर, छोड़, ठीक सै, ध्यान तै जाइए, ठीक है ना? अरे सुन मेरी बात, ये बालकां खातर अपना चीज चाज ले जी जांदी, ठीक सै? ठीक सै भाई, हाँ, ले जाऊंगी। हाँ, और ध्यान तै जाइए, फोन करवा दिए सन्नी धोरे। अड्डा लग तो छोड़ आंदा। ये 3 किलोमीटर पड़ा है अड़े तै, मेरे गोडे दुखे सैं। सन्नी आ जाके तो वो छोड़ आओ तन्ने मोटरसाइकिल पे। रहण दे, मैं तो किते सन्नी की जरूरत ना। कोई बहू आओगी तेरी, कोई छोरा आवेगा, इतना वो बस जांदी रहेगी। ले इतना चाय बना ले मेरी बेबे खातर। हैं? भाई, गर्मी हो रही सै, कोन्या चा पींदी। अर फोन हो तो मिला के बूझ ले, कौन सा आंदा हो तो, ना फिर उलाने देंगे, बुआ पाछे तो चली गई। अच्छा, तू न्यू कर, दोनों बहन भाई चलांगे, आजा। कोई ना कोई मिल गया तो बिठा दूंगा, और ना फिर अपना न्यू करिए, छोड़ आऊंगा तन्ने, ठीक सै? ठीक सै। बाबू, बाबू, के बात, सोण सोण के अलावा और भी किमे काम होगा? अरे बेटा, रोटी खाई थी, आँख लागी सै। के काम हो गया इसा? सुतन ठाया तो कोनी करे तू, आज के बात होगी? सुतन ठाया करे कोनी, लेकिन मेरी बात सुन तू भी ध्यान से। हाँ, बता। वा जमीन मेरे नाम करा दे बाबू। जमीन तेरे नाम करवा दूं? के बात बेटा, मेरे मरे पाछे थारी ही ना सै। तै मरे बाबू बेरा ना कदे, इतना बाट देखी जाऊं के मैं? या के बात होगी सन्नी, आज के हो गया तेरे? हाँ भाई, इब ताई तू न्यू कह था बाबू, तू जिएगा जब आपे मेरे नाम हो जाएगी, इब तू न्यू कह जमीन नाम करवा दे। मैं सही कहूँ बाबू, तेरे मरण तै पहले मेरा नाम हो जाएगी तो ठीक हो जाएगा। भाई, किसी बात करण लाग रहा तू, न्यू बताओ ने। तेरे दादा की जमीन सै वा, तेरे दादा मरे पाछे मेरे नाम आई थी, और मैं मरे पाछे तेरे नाम हो जाएगी। इतने एक टुकड़ा भी कोन दूं। जिंदे जी नाम करा देगा तो ठीक है, बाद में मैं तहसील के चक्कर काटता हांडूंगा, वकीलां ने करता हांडूंगा, टाइम भी खराब होगा और पीसे भी लागेंगे। अरे कोई कोन टाइम लावे, सुन गया मेरी बात, अपना आप तेरे नाम चढ़ जाएगी। बाबू, तन्ने काल भी नाम करानी और आज भी नाम करानी। मैं कोन्या नाम करवाऊँ भाई, नाराज हो चाहे राजी रह, मैं एक जमीन का छोटा टुकड़ा भी नाम ना करवाऊँ तेरा। तो बाबू, नाम ना करावे ना तो मेरे गेल चाल्या कर तू खेत में खड़ा होकर। अरे सारी उम्र खेत में काटी भाई मन्ने, तू इबे पैदा होया था, हैं? सारी उम्र मन्ने ही खेत में रही है। तो बाबू, सुबेर से लेके शाम तक है ना खेत में जाओगा ना, जद बेरा पाटा है तने, उरे घरे पड़े रह। भाई के बताऊं, मेरे तो समझ से बाहर हो गया थारा काम। समझ से बाहर क्यों हो रहा है? सही तो बताण लाग रहा है बाबू, और के तने हिंदी में सुनाण लाग रहा, इब इंग्लिश भी सुननी बाकी सै के? तो तानिया बेटा, खेत में के करूंगा मैं जब यो काम करण लाग रहा रे? तो बाबू, सबके मां खाण पीण लाग रहा तू, भसड़ भसड़ जब खा जा है, जब तो तने याद ना आवे खेत की। ये थारा दोनों को हो के गया? हम सही कहवां सां, हम छक लिए काम कर करके, ना तू म्हारा जमीन नाम करवाता। जमीन तो मन्ने कह दी, जब मैं मरूंगा तो थारे नाम आओगी और पड़ोसियां जागी के? के भरोसा तेरा, काल ना म्हारी बुआ के नाम कर दे तू, फिर हम कित हांडांगे? हम नौकरी करते हांडां हैं किसे के तले? अच्छी बात करे है। ये मेरा भरोसा कोनी थमने? सौ बात की ये बात सै बाबू, जब तने सेवा करवाणी सै ना अपनी, तो जमीन नाम करवा दिए, ना तो हमारे लेखे कित जा तू। आज थारी अचानक के हो गया इसा? बाबू, आज तक थमने ये जबान लगाड़ी कोनी कदे। कुछ कोनी होया म्हारा बाबू, तेरे ती सही कह ला रही है या। ठीक सै भाई, सोचूंगा मैं, मौका दो मन्ने। हाँ, मौका बतेरा है। चल स्याणा, चाय बन रही है, चाय पी ले। किसने पूड़े लगा दिए बेरा ने, आज ताईं तो उनको जिक्र ना करया। कोई बात नहीं, वो तो बेरा पाट जाएगा। समझे ना? सेवा करया करते अच्छे दाम सर बालक, बिना किसका बोबा पड़ा है। इब न्यू कह खेत में चाल्या कर बाबू म्हारे गेली। बता, मेरी खेत की उम्र रह रही है? दिमाग खराब कर दिया। अब तो सोऊं था भला। हाँ रिश्तेदार, फोन पर तो सारी बात ना हुई थी, ये बता के बात थी मन्ने पूरी। रिश्तेदार, के बताऊं, बेबे आई थी ना मेरी, हाँ। जब पाछे बहू बेटे बिल्कुल खिलाफ हो गए मेरे, ना तो मन्ने सुत्ते नहीं ठाया करते, इतनी सेवा करया करते। और वह बेरा ने कान में के भर गी इनके, जब पाछे मेरी कोडी की इज्जत कोनी। खेत में जा, उड़े पड़ा रहा कर, आड़े के करे सै, बना बना चूरमे खुआऊं तने आड़े, के बटेऊ आ रहा सै, बेरा ने के के सुनाओ सै। ओहो, बड़ा जुल्म करया भाई। अरे डाण भी सात घर छोड़्या करे, पर इसने तो अपना भी ना छोड़्या। इब देख ले रिश्तेदार, के बोलूं मैं तने, न्यू ही मन्ने फोन करके बुलाया सै, मैं फोन पर तो सारी बात हो कोनी, और के बेरा मैं वो डंकणी तेरे धोरै खामखा सुन ले, इसलिए चुप दे तेरे ताईं बुलाया है मन्ने। पर रिश्तेदार, बात तो या होगी गहरी। हाँ। पर नू बता, घर धरती तेरे नाम, ठीक है, सारा भाई जो किमे धरया ढक्या है, सारा तन्ने बेरा। हाँ, या बात तो सही कहे है। फिर सही तो कहूँ, ये तेरे पे भारी क्यों पड़ रहे हैं? पड़ना तो तन्ने चाहिए, तेरी गेल्या तो उल्टा हो रहा है। या बात भी सही कहे रिश्तेदार, या बात तो मन्ने सोची कोनी, मेरे तो दिमाग में या बात आई ही कोनी। भाई, सब की मेरे नाम सै। हाँ, फिर? हाँ। और तू इनका नौकर बण्या हांडे। नौकर बना दिया इब, 6 महीने हो ली मेरी। नौकर बनाया कोन्या, तू बन गया, तन्ने सोची कोन्या। तू चाहवै तो ये तो आगे आगे कठपुतली की तरियां नाचे हैं। तो इनने 1 मिनट में बेदखल कर। बेदखल कर दूं? कर दे क्यों नहीं? जब औलाद किसे काम की नहीं तो के फूकणी है, जो माँ बाप की सेवा ना करे। फिर लोग के कहेंगे? लोग के कहेंगे? लोगां ने कोन्या दिखदा। लोग तू दुखी है, इन्ना कहना आवे है कोई? इन्ना कह तो सै, लेकिन बेचण मोरे सै ये। कुछ कोन्या, सब किमे तेरे नाम सै, अर तू जिंदगी जी रह्या कति नौकरां आली। हैं? ये तो तेरे आगे पाछे हांडेंगे। अर भाई, रही उसकी बात, तेरली बाहण की, वा नू कोन्या सुधरे, उसने सारी उम्र काट दी। उसका तो कोई इलाज मन्ने ही बांधना पड़ेगा। वा बाट बढ़ागी ना, मेरे बहू बेटे इसे कोन थे, हाथी छाया करें थे मेरी। मन्ने बेरा है रिश्तेदार, वा उड़े भी एक के दो करवाण में वार ना लांदी। तो पर खैर कोई ना। एक बात बता मन्ने, चल वा तो अपना करवागी जो करवागी, ये मैं नू सोचूं हूँ किस तरीके से बात करूँ इनसे, नू बताओ तम, मैं इन्हें धमकाऊँ, अक मैं धमकी दूँ, के करूँ मैं? कुछ नहीं, सीधा जाके नू कह, लिकड़ो घर तै बाहर, कुछ नहीं थारा, बेदखल हो तम, यहाँ तो पाँ पड़दे हांडेंगे। ठीक सै, यो ही काम करूँगा आज। हाँ। उन्हें आ लेण दे, घेर कान जा रहे सैं, दूध दाध काढण में। ले ठीक सै। हाँ। मैं भी चालूं हूँ और उसका इलाज मैं करूँगा। देखो भगवान ने चाहे तो आओगी लाइन पे। तो नू तो क्यों जाओ सै, चाह पाणी बना दूँ तेरे ना, खातर मैं। चाह पाणी फिर। ठीक सै, तो फिर कदे वो आ जाए ने, वो नू कदे फूफा आया था, मेरे ने के अड़बात कर गया। हाँ, ठीक सै। हाँ, ठीक सै तो। मैं तो नू कहूँ, बाबू अपने जमीन नाम कर दे ने, तो अपनी मौज हो जा। हाँ, सही कह तू। बाबू कराना को ना रे नाम ही भी। हाँ, के बात है? बात के है बाबू, आज का चल, कोर्ट खुला है और नाम करा दे। नू करो, एडियां थूक लाओ, आड़े तै सड़ जाओ। क्यों? सारी जमीन और मकान और घेर सब मेरे नाम सै। थारे ताई नहीं दूं फुट्टी कौड़ी भी। अच्छा, क्या मतलब है? फिर फ्री में सेवा करवाओ था बाबू? कोनी करवानी मैंने सेवा। तो और कौन करेगा तेरी सेवा? वो ये करो थारे लेखे, अपने घर तै लिकड़ जाओ, चलो खड़े हो आड़े तै। बाबू, हर बाप का फर्ज हो यो। तो हमने निभाया है बेटा फर्ज, तो जो मैं निभाऊंगा। और मैं नहीं दूंगा तमने कुछ भी, बता दियूं सूं। बाबू, हम नू क्यूकर कित जावांगे? कित्ते जाओ, मेरे लेखे ये हाथ जोड़े, इसी औलाद तै धाप लिया मैं। लिकड़ जाओ आड़े तै बेशक तै। बाबू, गलती होगी म्हारे पे। तन्ने शर्म आवे है? सुसरे के बराबर में बैठ जा, बेशरम हो रही किते की। तो गलती मानन लाग रही बाबू। गलती मानो चाहे किमे मानो, मन्ने ना बेरा, घर तै लिकड़ जाओ तम। बाबू, कोई बात कोनी। बाबू, कोई बात कोनी। अरे के के सुनाओ था मेरे ताई, ताई? हैं? इतने जल्दी बात रहे होगे? कोई बाबू, मन्ने माफ कर दे। कित जाऊंगा मैं बाबू तन्ने छोड़ के? देखे भाड़ में जाओ, आड़े दिखणे नहीं चाहिए तम। बाबू, मेरी ये गलती सै, मेरे तै बुआ ने कही थी, हाँ, कि यो बूढ़ा थारे पे सेवा सेवा करवाओगा, थामने किमे कोन देवे, जमीन अपने नाम करवा लो, अर इब्बे करवा लो जितनी जल्दी हो सके। मैं तो उसकी बहकाई में आ गई थी, मेरी कोई गलती कोना बाबू। हाँ, वाए पुली लागी थी, शक उस पे था, ना तो मैं बालक आज तक किमे कोनी बोले मन्ने। भाई। हाँ, ये शर्म आवे तन्ने? दोबारा आगी तू घर ने चाल की, इन्ने पाया तै। डूब की मर जा किते। के भरगी बालकां ने? उन्ने घर तै काढ दी मैं। बढ़िया रहा, काढ दी तो जा कुएं में पड़, आड़े कोई जगह कोनी भाई तोरे। भाई, के बोलण लाग रहे हो थाम भी? ठीक बोलूं हूँ? मेरे घर में आग लगा के तू आड़े रहना चाहो सै के? कदे सपना में ना सोच लिए। भाई, गलती होगी। या गलती होया करे, हैं? ए भाई भाण का कितना आदर हो है, कितना प्रेम हो है, हैं? बाबू, म्हारे पे गलती होगी, हम आगे तै इसा कुछ भी ना कहवांगे। अर बुआ, आगे तै ना म्हारे तै किमे कहण की जरूरत कोन्या, हम ज्यूकर पहला सेवा करया करते ने, नुए अपने बाबू की सेवा करांगे। अच्छा। ओहो, रिश्तेदार आ गया। और रिश्तेदार? मैं तो मखा आओ कोनी का तू। नू कुकर हो सके है, तू बुलावे अर मैं ना आऊं। आए बेटी, इब तम सेवा करोगे, जे यो काम पहल्या कर लेंदे, तो के घटता थारा? बस जी, मैं तो ने मेरी बुआ की बहकाई में आ गई थी, जा म्हारे बाबू गैल इतना वो करण लागी थी। अरे सुन रिश्तेदार, या तेरी बाहण रही, इसने सदा जिंदगी में उल्टे काम करे हैं, कदे इसने किसे का बसण नहीं दिया, सदा इसने पाड़ तुआड़े कराए, अर अपने घर में भी योए काम करे इसने आके। रिश्तेदार, तू मन्ने सलाह नहीं देवे ने, तो मैं तो के मरया पाऊंगा तन्ने। यो तो शुक्र हो तेरा, तू टेम पे आके मन्ने सलाह दे गया, यो काम कर दे। सही कहा बाबू तू। अगर बुआ की बात में हम नहीं आते, तो आज या गलती हम कोनी करते बाबू। अरे बेटा, मैं तो सब नै नुए कहूँ हूँ, अपने माँ बाप की सेवा करनी चाहिए। अरे तीर्थ यात्रा पर घूमण में किमे कोन्या होंदा, माँ बाप के चरणां में सारे तीर्थ होया करें बेटा, समझण आळे के लिए। अरे सुन मेरी बात, या कोई घर तै ना काढी थी, यो तो थारे अक्कल लाण खातर यो ड्रामा करया था मन्ने रिश्तेदार तै मिलके। हाँ, ठीक है भाई। हाँ, पर जै तू अपनी आदत सुधारे तो मेरी गेल्या चाल, ना बेशक आड़े पड़ी रह, मन्ने कोई जरूरत कोन्या। ना, ना, फूफा। मैं आगे ऐसा कुछ ना करूं। फूफा, इसी बुआ की हमने भी जरूरत कोनी, जो म्हारा ही घर पड़वावे। हाँ, ठीक कहो जी आप। सुन ली, के कहे हैं बालक तने, हैं? आवे शर्म थोड़ी मोटी? ठीक है भाई, इनकी कोई गलती ना है, मन्ने सिखा राखे थे ये, पर आगे तो मैं ऐसा कुछ ना करूँ तानिया, थारा आगे भी हाथ जोड़ूँ भाई, मन्ने माफ कर दे। ए, मैं तो माफ कर रहा हूँ, मन्ने कितने फांसी चढ़ा रखी तू। ठीक सै, अपना घर बसा दूँ सर। अर ये चटर पटर ना लगाया कर लोगां आगे, गाम में एक आधी होया करे, उनमें तो होगी के तू। भाई, एक पड़ोसन की बहकाई में आ गई थी मैं भी, वो सारा जमीन जामीन का सारी उसे ने बहका बाड़ी थी या। जमीन भी मिल जाएगी तन्ने, क्यों चिंता करे है? दे के मरूंगा मैं तन्ने जमीन। ना भाई। हाँ, तेरी राखूं कोनी मैं। मेरे हिस्से की भी है ना बुआ, वा भी मैं तेरे नाम करा दूंगा, लेकिन आगे तै यो काम ना करी बुआ। ना ना, पागल हो रहे हो के? मैं जो मेरे हिस्से में आओगी, वा भी थारी है, और जो थारी है, वा तो है ही। ठीक सै। मन्ने ना चाहती जमीन जामीन, मन्ने परिवार चाहिए बस अपना। हाँ। बाबू, इन जमीनां ने तो कई घरां का नाश करवा राख्या सै। हाँ। अरे वो भगवान का शुक्र सै थारा बसाया बसाया रह गया। रह गया भाई। ना तो के बेरा कित तू रेल के नीचे कट्या पावे, अर कित वृद्धाश्रम में तू पड़्या पावे, नहीं। ठीक है बेटा मनोज। अरे भाई, या जितने भी दर्शक हमने देखण लाग रहे, जितनी भी पब्लिक देखण लाग रही है, सभी को हाथ जोड़ के राम राम। राम राम। भाई। तो भाई, आपने हमारा वीडियो देखा हमारे चैनल पे, क्या साला क्या, छोटी सी सीख देने की कोशिश करी है, मनोरंजन भी करया है। अरे भाई के लगे कलाकारां ने बहुत मेहनत भी करी है। घर में खुशी खुशी रहो, छोटी छोटी बातां के इशू बना के, झगड़े बना के, भाई बड़े तै बड़े घर पाट जाया करे। तो किसी की सीख में ना मानो, जमीन जायदाद सब आड़े रह जाएगी। अरे भाई बेटी का, भाण का, बुआ का, तो बाप, माँ, भतीजे, भाई, यो ही सब तै बड़ा टूम ठीकरी जमीन जायदाद ये होया करे। पाटड़ा पे जमीन कोनी भाई, ये खड़े पाए होंगे। तो सबने अच्छा काम किया। तान्या जी बहुत ही अच्छी आर्टिस्ट, बहुत ही सीरियल में आपने बहुत ज़्यादा देखी होंगी, बहुत अच्छा काम किया। कमेंट करना। सन्नी भाई हो तो भाई म्हारे भी कान काटण लग गया, हमने डायलॉग ना हो इस तरह वो बोलण लग गया। तो बहुत ही अच्छा कलाकार, उभरता हुआ कलाकार और चमकेगा छोरा थोड़े दिनां में। अंकल जी का तो कहना ही के सै भाई, जितना भारी पेट सै उतना भारी एक्टिंग भी है। और रवि भाई चंडीगढ़ से आते रहे हैं प्रोजेक्टां में रेगुलर, अपना कला का, हुनर का बखेर के आपके बीच में। बहुत शानदार कलाकार। प्रियंका, बहुत ही अच्छी भाई, बहुत ही कम टाइम में बहुत ज़्यादा अचीवमेंट लड़की ने हासिल करी है, बहुत अच्छा काम करने लग रही है। भगवान तै मैं प्रार्थना करां और भी अच्छा काम करे। अरे मनोज भाई का तो कहना ही के है भाई। भाई, मैं तो वीडियो में दिख्या नहीं आज, नू बोले तू बाहर रह। आज छुट्टी कर दी भाई इसकी हमने, मखा भाई तू रेस्ट कर, आज तू रहने दे काम ने। और फिर संजीव पॉल भाई करनाल से, बहुत अच्छे कैमरामैन। हम जितना काम करां, जितनी मेहनत करां, उससे डबल मेहनत भाई की हो है कैमरा के पीछे। हम तो बैठ भी जावां, हाँ, यो तो भाई खड़ा रहे है। तो इसका नाम के कमेंट जरूर करया करो भाई, क्योंकि कैमरामैन तो एक आभूषण का काम करे है। हम तो ये कपड़े पहर रहे, लेकिन हमारा साज श्रृंगार जो एक्टिंग में होता है, सारा कैमरामैन करे है। तो फिर मिलांगे एक नया एपिसोड के साथ, नई शिक्षा के साथ। चैनल में देखते रहो, लाइक करते रहो, शेयर करते रहो, सब्सक्राइब करते रहो, बेल आइकन ने दबा दो। जय हरियाणा। जय हरियाणवी।